बंधु माने श्रावणर पवित्र मासटी भगवान भोला शंकरଙ୍କୁ अर्पित अटे। कुहा जाइथाए जे ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ଏହି ଶ୍ରାବଣ ମାସରେ ସଚ୍ଚା ହୃଦୟରେ ବିଧି ବିଧାନ ପୂର୍ବକ ଭଗବାନ ଭୋଳା ଶଙ୍କରଙ୍କର ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରିଥାଏ, ଭଗବାନ ଭୋଳା ଶଙ୍କର ସେହି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ସମସ୍ତ ମନସ୍କାମନାକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିଥାନ୍ତି। ତେବେ ଶିବ ପୁରାଣ ଅନୁସାରେ ଏହି ଶ୍ରାବଣ ମାସର ପବିତ୍ର ମାସରେ କୌଣସି ବି ସୋମବାର ଦିନ ଯଦି କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ଶିବଲିଙ୍ଗ ଉପରୁ ଏହି ଗୁପ୍ତ ଜିନିଷଟି ନେଇ ଆସନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ଜୀବନରେ କେବେ ବି ଦାରିଦ୍ର୍ୟତା ଆସିନଥାଏ ଏବଂ ତାଙ୍କ ଜୀବନରେ ଚାଲିଥିବା ସମସ୍ତ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଏବଂ ସମସ୍ୟାର ମଧ୍ୟ ଅନ୍ତ ହୋଇଥାଏ। ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚୟ ଦେଖିଥିବେ, ଯେଉଁମାନେ ଶିବ ଭକ୍ତ ହୋଇଥାନ୍ତି ସେମାନେ ଏହି ଶ୍ରାବଣ ମାସରେ ପ୍ରଭୁ ଶିବ ଶଙ୍କରଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ରୀତିନୀତିରେ ପୂଜା ପାଠ କରିଥାନ୍ତି ଏବଂ ଭଗବାନ ଭୋଳା ଶଙ୍କରଙ୍କର ଭକ୍ତିରେ ଲୀନ ହୋଇଯାଇଥାନ୍ତି। ଭଗବାନ ଶିବ ଶଙ୍କରଙ୍କ ଉପରେ ଜଳ ଅର୍ପଣ କରିଥାନ୍ତି, ବିଭିନ୍ନ ଉପାୟର ପାଳନ କରିଥାନ୍ତି ଏବଂ କାଉଡ଼ି ଯାତ୍ରା ମଧ୍ୟ କରିଥାନ୍ତି, ଯାହା ଫଳରେ ସେମାନଙ୍କୁ ଭଗବାନ ଭୋଳା ଶଙ୍କରଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ମିଳିପାରୁ। ଏବଂ ଶ୍ରାବଣ ମାସର ପ୍ରତ୍ୟେକ ସୋମବାରର ଏକ ଅଲଗା ଏବଂ ବିଶେଷ ମହତ୍ତ୍ୱ ରହିଥାଏ। ମାନାଯାଏ ଯେ ଏହି ଶ୍ରାବଣ ମାସରେ ପ୍ରତ୍ୟେକ ସୋମବାରରେ ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ଭଗବାନ ଭୋଳା ଶଙ୍କରଙ୍କ ନିମନ୍ତେ ବ୍ରତ ପାଳନ କରିଥାନ୍ତି, ତ ଭଗବାନ ଭୋଳା ଶଙ୍କରଙ୍କର କୃପା ସେହି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଉପରେ ସର୍ବଦା ରହିଥାଏ। ସ୍ୱୟଂ କାଳ ମଧ୍ୟ ସେହି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର କୌଣସି କ୍ଷତି କରିପାରିନଥାଏ। ଭଗବାନ ଭୋଳାନାଥଙ୍କର କୃପାରୁ ସେହି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଜୀବନରେ ଏକ ସକାରାତ୍ମକ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଥାଏ ଏବଂ ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟରେ ସେହି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ସଫଳତା ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। ମାତ୍ର ଯଦି ଆପଣ ଶ୍ରାବଣ ମାସର ପ୍ରତ୍ୟେକ ସୋମବାରରେ ଭଗବାନ ଭୋଳା ଶଙ୍କରଙ୍କ ପାଇଁ ବ୍ରତ ରଖିପାରିବେ ନାହିଁ, ତେବେ ଯଦି କୌଣସି ବି ଗୋଟିଏ ସୋମବାର ଦିନ ଆପଣ ଭଗବାନ ଶିବଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ ଯାଇ ଶିବଲିଙ୍ଗରୁ ଏହି ଗୋଟିଏ ଜିନିଷ ନେଇ ଆସୁଛନ୍ତି ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଘରେ ରଖିଦେଉଛନ୍ତି, ଯାହା ବିଷୟରେ ଆଜି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଏହି ଭିଡ଼ିଓଟିରେ କହିବାକୁ ଯାଉଛି, ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଗୃହରେ କେବେ ବି ଧନ ଧାନ୍ୟରେ ଅଭାବ ହୋଇନଥାଏ। ଏହା ସହିତ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଚାଲିଥିବା ସମସ୍ତ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଏବଂ ସମସ୍ୟାରୁ ମଧ୍ୟ ମୁକ୍ତି ମିଳିଯିବ। ଭଗବାନ ଭୋଳାନାଥଙ୍କର ଅସୀମ କୃପା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ସଦା ସର୍ବଦା ପାଇଁ ରହିବ। ଆପଣ ତ ଏହି କଥା ନିଶ୍ଚୟ ଜାଣିଥିବେ ଯେ ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତିକୁ ସ୍ୱୟଂ ମହାଦେବଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ମିଳିଯାଇଥାଏ, ସେହି ବ୍ୟକ୍ତିର ସ୍ୱୟଂ କାଳ ମଧ୍ୟ କୌଣସି କ୍ଷତି କରିପାରିନଥାଏ। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ ସବୁଠାରୁ ପ୍ରଥମ ଉପାୟଟି ହେଉଛି, ଯଦି ଆପଣଙ୍କର ଯୋଗ୍ୟତା ଥିବା ସତ୍ତ୍ୱେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଚାକିରି ମିଳିପାରୁନାହିଁ, ଆପଣ ଅନେକ ଥର ଚାକିରି ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତି କଲା ପରେ ମଧ୍ୟ ସେଥିରେ ଆପଣ ବିଫଳ ହେଉଛନ୍ତି, ତେବେ ଏହି ଉପାୟଟି ଆପଣଙ୍କର ଚାକିରି ପ୍ରାପ୍ତି ପାଇଁ ରାମବାଣ ପରି କାର୍ଯ୍ୟ କରିବ। ତେବେ ଏଥିପାଇଁ ଶ୍ରାବଣର କୌଣସି ବି ସୋମବାର ଦିନ ଆପଣଙ୍କୁ ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରୁ ଉଠିବାର ଅଛି। ତାପରେ ଆପଣ ନିଜର ସ୍ନାନ କାର୍ଯ୍ୟ ସମାପନ କରି ଗୋଟିଏ କାଚର ଶିଶି ନେଇଯିବେ। ତା ମଧ୍ୟରେ ଆପଣ ଗୋଲମରିଚ ଭରିଦେବେ। ଏହି ଗୋଲମରିଚଟି ଭଗବାନ ଶିବ ଶଙ୍କରଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରିୟ ହୋଇଥାଏ। ଭଗବାନ ଶିବ ଶଙ୍କରଙ୍କର ପୂଜାରେ ଯଦି ଗୋଲମରିଚର ବ୍ୟବହାର କରାଯାଏ, ତ ସେହି ପୂଜାଟି ଶୀଘ୍ର ହିଁ ସଫଳ ହୋଇଥାଏ। ତାପରେ ଆପଣ ଗୋଟିଏ ଲୋଟାରେ ଜଳ ଭରି ନିଅନ୍ତୁ ଏବଂ ସେଥିରେ କିଛି ଗଙ୍ଗା ଜଳ ମିଶାଇ ଦିଅନ୍ତୁ। ତାପରେ ସେହି ଏକ ଲୋଟା ଜଳ ଏବଂ ସେହି ଗୋଲମରିଚର ଶିଶିକୁ ନେଇ ଆପଣ କୌଣସି ବି ଶିବ ମନ୍ଦିରକୁ ଯାଆନ୍ତୁ। ତାପରେ ଆପଣ ଶିବଲିଙ୍ଗରେ ଉତ୍ତର ଦିଗକୁ ମୁଖ କରି ସେହି ସମସ୍ତ ଜଳକୁ ଶିବଲିଙ୍ଗ ଉପରେ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଯେତେବେଳେ ଆପଣ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜଳ ଅର୍ପଣ କରିସାରିବେ, ତାପରେ ସେହି ଶିଶିଟିକୁ ଆପଣ ଶିବଲିଙ୍ଗରେ ଛୁଆଇ ନିଜ ଘରକୁ ନେଇ ଆସନ୍ତୁ। ତାପରେ ସେହି ଗୋଲମରିଚର ଶିଶିକୁ ଆପଣ ନିଜ ପୂଜା ଘରେ ରଖିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଯେତେବେଳେ ବି ଆପଣ କୌଣସି ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି କିମ୍ବା କୌଣସି ବି କମ୍ପିଟେଟିଭ୍ ଏକ୍ଜାମ ଦେବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ସେହି ଗୋଲମରିଚ ଶିଶିରୁ ଗୋଟିଏ ଗୋଲମରିଚ ଆପଣଙ୍କର ପକେଟରେ ରଖିକି ଯାଆନ୍ତୁ ଏବଂ ତାପରେ ଆପଣ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ କିମ୍ବା ଏକ୍ଜାମ ଦେବା ପାଇଁ ଯାଆନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଚାକିରି ମିଳିବାରେ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ବାଧାବିଘ୍ନ ସୃଷ୍ଟି ହେଉଥିଲା, ସେହି ବାଧାବିଘ୍ନ ଆଉ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆସିବ ନାହିଁ।
एवं आपणक योग्यता अनुसार आपणक चाकरी मध्य प्राप्त होइजिब। तेबे बंधु माने सबुठारु गुरुत्वपूर्ण कथा हेउछि आपण जेउ भी उपाय पालन करूछन्ते सेही उपायटिरे आपणकर संपूर्ण रूप से श्रद्धा भक्ति एवं विश्वास रहिथिबा आवश्यक। आपण संपूर्ण श्रद्धा भक्ति एवं विश्वासर सहित जदि एही उपायटी पालन करन्ति तेबे निश्चित भावरे आपणको चाकरी प्राप्त हेबो। द्वितीय उपायटी हेउछि जदि आपण एही उपायटी को करिनियंती तेबे एहा द्वारा आपणक घरर उन्नति होइथाए। तेबे बंधु माने जदि आपणक गृहरे भगवान शिव शंकर एवं माँ पार्वतींकर मूर्ति किंबा फोटो नाही किंबा शिवंकर संपूर्ण परिवारर कोनोसी मूर्ति किंबा फोटो नाही तेबे आपण जदि एही श्रावण मासर पवित्र मासरे शिव शंकरंकर संपूर्ण परिवारर मूर्ति किंबा फोटो आपणकर गृहरे स्थापन करन्ति तेबे आपणक उपरे भगवान शिव शंकरंकर अशेष कृपा दृष्टि रहिथाए। आपणक गृहरे उन्नति हेबाको लागिबो एवं गृहर समस्त नकारात्मक शक्ति गुड़िक नष्ट होई गृहरे सकारात्मक ऊर्जार निर्माण हेबो। एमिति माना जाइथाए जे एही श्रावणर पवित्र मासरे जदि आपण भगवान शिव शंकरंकु रुद्राक्ष अर्पण करन्ति तेबे भगवान शिव शंकरंकर आशीर्वाद एवं कृपा आपणक उपरे सदा सर्वदा पाई रहिथाए। तेबे बंधु माने एही श्रावण मासर कोनोसी भी एक सोमवार दिन आपण एक रुद्राक्षर माळ एवं गोटिए लोटा कंचा क्षीर नै शिव मंदिर को जातु एवं प्रथमे आपण शिवलिंगरे एक लोटा कंचा क्षीर अर्पण करंतु। तेबे बंधु माने जेतेबेले आपण सबु क्षीर अर्पण करि सारुछंती तापरे एही रुद्राक्ष माळटी को शिवलिंगरे छुआई तापरे निजे सेही रुद्राक्षर माळ को धारण करंतु। एपरि करिबा द्वारा आपणको भगवान शिव शंकरंकर साक्षात कृपा प्राप्त होइथाय। माना जाइथाय जे जेतेबेले भगवान शिव शंकरंकर लुह एही भूलोकरे पड़िथिला सेतेबेले सेही लुह रुद्राक्षर रूप धारण करिथिला। तेबे आपण चाहिले सेही रुद्राक्षर माळ को धारण करिपारिबे एवं जदि चाहिबे तेबे सेही माळ को आपणकर पूजा घरे रखी प्रत्येक सोमवार दिन ताको पूजा मध्य करिपारिबे। एही उपायटी करिबा द्वारा आपणकर एवं आपणक परिवार रे समस्त सदस्य मानक जीवन रे एक सकारात्मक परिवर्तन आसीथाए। भगवान भोलानाथक आशीर्वाद आपण माने आपणक जीवन रे बहुत आगको मध्य जाई पारिबे। बंधु माने जदि आपण जेते रोजगार कले मध्य आपणक पाखरे पैसा रहु नाही आपण माने सर्वदा आर्थिक समस्या रे घेरी होई रहुछंती आपणक उपरे ऋण करजर भार बढ़ी जाउछि एवं जेते चेष्टा कले मध्य आपण ऋण करज सुझिबाकू सक्षम होई पारु नाहंती तेबे श्रावणर एही पवित्र मासरे कोनोसी भी सोमवार दिन आपण एक डंबरू किनि नियंतु एवं सेही डंबरू को नहीं आपण भगवान भोला शंकरंकर मंदिर को जातु। तापरे आपण सेही डंबरू को शिवलिंगरे छुआई निज पूजा घरे आनी रखि दियंतु एवं प्रत्येक सोमवार दिन धूप दीप दे सेही डंबरू को पूजा करंतु। एही उपायटी करिबा द्वारा आपण माने देखिबे जे धीरे धीरे आपण ऋण करज सुझिबाकू समर्थ हेबे। आपण संपूर्ण रूप से ऋण करज भाररु मुक्त होई जिबे। आपणक गृह को धन आसीबा आरंभ होई जिवो एवं आपणकर संचित धन रे वृद्धि हेबाकू लागिबो। बंधु माने जदि आपणकर शत्रु संख्या बढ़ी जाइछंती शत्रु पीड़ा आपणको कष्ट देउछि तेबे शत्रु मानक ठारू रक्षा पाइबा पई शत्रु पीड़ारू मुक्ति पाइबा पई श्रावण मासर पवित्र मासरे कोनोसी भी एक सोमवार दिन आपण माने पित्तलर एक त्रिशूल किणी आनंतु। तापरे सेही त्रिशूल को नहीं आपण सोमवार दिन शिव मंदिर को जातु एवं भगवान शिव शंकरंकर डाहाण चरण रे एही त्रिशूल को छुआई निज घर को नहीं आसंतु। एही उपायटी करिबा द्वारा आपणको शत्रु पीड़ार मुक्ति मिलिबो। शत्रु माने आपणकर कोनोसी क्षति करि परिबे नाही। जदि सेमाने आपणकर कोनोसी क्षति करिबाकू चेष्टा करंती तेबे ओलोटा सेही मानकर ही क्षति हेबो।
बंधु माने जदि दुर्भाग्य आपणकर पीछा छाड़ू नाही, प्रत्येक कार्य आपण विफल होउछंती एवं आपण माने चाहुछंती आपणकर दुर्भाग्य सौभाग्य रे परिणत होई जाऊ, आपणको प्रत्येक कार्य सफलता प्राप्ति हेउ, तेबे श्रावणर एही पवित्र मासरे कोनोसी भी सोमवार दिन आपण एक मयूर पंख किणिकी आणंतु एवं सेही मयूर पुच्छ को आपण शिव मंदिर को नहीं तापरे आपणकर घरे पूजा घरे आनी रखि दियंतु। माना जाई थाए जे जदि श्रावण मासरे आपण मयूर पुच्छ आनी आपणकर घरे रखंती तेबे आपणकर भाग्योदय होई थाए, आपणकर दुर्भाग्य सौभाग्य रे परिणत हो जाई थाए। जदि कुंडली रे कालसर्प दोष थाए तेबे ताहार मध्य निवारण होई थाए, आपण आपणक जीवन रे उन्नति करबाको लागि थांती। एहा व्यतीत श्रावण मासर सोमवार रे जदि आपण शिवलिंग रे दुब अर्पण करिथांती तेबे आपणको समस्त प्रकारर भौतिक सुखर प्राप्ति होई थाए, आपणको भगवान गणेशंकर मध्य आशीर्वाद प्राप्ति होई थाए, आपणकर दारिद्र्यता सबुदिन पाई दूर हो जाई थाए। तो बंधु माने मोर एही भिडियोटी जदि आपण माननको भल लागि थाए तेबे भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि देबे एवं कमेंट बॉक्स रे हर हर महादेव निश्चय लिखिबे।